मन ह तल दिखथे धतुला। पतला त दवानी मोल होवथे दोहार। कइसे बंद हो दीदी? दाई, दाई, मैं जानत हों, ए पाला, ओ पाला, ए मतमतात होही ओती दाते। मैं जानत हों। दाई, दाई, दाई ते नी तुरे, बैली होगे लागत हे मोला। दाई! कस रे, अतेक जोर जोर के हाँक ला पारत हस, ए पारा ल ओ पारा सब्बो हा आरो जात हे, हैं? अब कलेचुप रहितेस, त अइसे करके अतेक जोर जोर से चिल्लाए के आरो पारे का जरूरत पड़ गे? त ते ए पाला, ओ पाला मतमतात हावत, त सरपंचिन तिही बने का घूमत हस पाला पाला कहिते। मैं सरपंचिन बनों, त पंचिन बनों, त निपोर बनों, तोला का जरूरत हे? अउ ते हा सुन, अब तोला एक ठो सोझ बात बता देथंव। ते मोला ना दाई झन केहे कर। हाँ? त दाई नी तहूँ, त ता तहूँ तोला? मोला ना दीदी केहे कर, दीदी के बेटा। हाँ? दीदी? त दाई ला दाई नी तहूँ, त दीदी तैथे तहूँ तोला? अरे सब झन वइसे कोन ला का करना हे? अभी मोला दीदी कहिबे तहाने मोला बने लगही, सब झन की भाई बहिनी कहिके, हमन तो जानत हन अइसे कहिके। त सुन ना, दीदी नी तहूँ, थोते बहिनी तहूँ चल दही। चुप रे लफरहा, नइ जमे, दीदी कहिबे। दीदी तहूँ, दिमाग खराब हे तोर, ते मोल बालेन थोतत नइ हस, ते अपने बालेन थोतत हस। दीदी ता, दीदी ता। त ते अभी नानुक हस न रे, तोर बारे में का सोचहूँ मैं हा? मैं नानचुक हूँ, तोर पता हे, थप ते बाल बियाह होगे, अउ ताता धन लइता धोलक होगे। त ओमन बाढ़ गे ना रे बेटा, ओमन बड़े बड़े होगे हे, तेकर से ओकर मन बर बिहाव। ते अभी नानुक हस रे, मोर आँखी के पुतरी। अतिर बात तो हो दे, तोल बराबर तो आ गे हूँ दाई। बरोबर होय से वो बरोबर नी होय रे, अतका समझे कर। सबो चीज अब बरोबर नी होय बेटा, अभी बाढ़े नी हस, अभी नानुक तोला पता हे दाई, ओ थाल्हे पाला म एक झन टूरी रिहिस ना। कोन हा? ओ सरपंच के टूरी वो। हाँ, हाँ, हाँ। ओ दूसरा टूरा तन भाग दे। ओकर चाल ह किरच पड़े रहिसे, मैं जानत रहे हूँ। मैं कई घांव देखे हंव, एती ओती मेछरात रहिसे। ओ पूरी गड़बड़ रहिसे। अइसन नहीं, अउ मोर संगवारी रिहिस ना एक झन। कोन हरे? ओ संगवारी, ओ तुरेत, तुरेत। हाँ, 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 सुरेश हे। ओला ना टूरी धक के भाग दे। त ओकरे मन से ज्यादा झन किंजरे कर। ओ टूरा के आदत, चाल चरित्तर हे नहीं, एको कन मोला भाय नहीं। मतलब देखन नहीं भाय, फुट्टे आँखी देखन नहीं भाय। नहीं दाई, अइसन बात नोय। हाँ। भादे दमाना हे, अगर ते मोल आज ना बहू नहीं लानबे ना, त मैं भाग दहूँ। रहा रे रोगहा, मार के नहीं माड़ी कोनी छरिया दूँ तोरा, एको कनी नहीं बाची। हाँ, रहा, हैं? ते भाग के देखा तो, एक झन आँखी पुतरी बरोबर लइका हस, नानपन में अइसे करके पोसे हंव, हैं? अउ भरे जवानी में तोर ददा छोड़ के रेंग दिस, कइसे मैं पोस पास के करे? रो झन न रे बेटा, मोला रोवासी आ जाथे रे। सुन ना। अपन के पुतरू ला मालबे। मालो नहीं बेटा, बात के रोड लाइन रद्दा में इसलिए कहे जाथे। नहीं दाई। त मोला छोड़ के चल देबे रे ते रे। नहीं दाऊ वो। हाँ, त फेर? ना, ते मोर बाले म थोतबे नहीं करत, मोर बर बिहाव ताबर नहीं करत, अउ बर बिहाव नहीं तरबे ना, त मैं आज ना दूसरा के बेटी ल भगा के ले आहूँ। फेर केहू नहीं, अइसे गलत कदम नहीं उठाए बेटा। हमर समाज में कोनो मुंह कान देखाए के लायक नहीं रहिबोन। त मैं देखा दूँ अइसे। मैं रहूं तभे ते देखाबे रे। अभी ना ते ओला चिंता फिकर करे जरूरत नहीं। तोर उमर होय नहीं कि हमन तोर बर बिहाव नहीं सोचे हन। त तब तो बे। अरे एके दिन बाँचे, काली जुआर ना। नहीं बोले बेटा, वइसने रे, तोर बिहाव ह ना ननपन में हो गे हे। हाँ, त थम दाई। मोर बिहाव हो दे हे। हाँ, त जब एकाध ठन बछरू ले आनो, ओकर पूछी ल धरा ले ले। अब जब कहात हंव, तोर ददा रिहिस ना बेटा, त उही समय में पर्रा भांवर तोर किंजार के बर बिहाव कर दे रे। तैं दाई। वाह, हाँ बेटा। मैं नहीं मानों, तब तक ते किरिया नहीं खाबे ना, तब तक मैं नहीं मानों। तब जाबो मैं काकर किरिया ल खाहूँ रे? बाबू तिरिया खा, तब मानों। तब वो तो मर के देवता हो गे रे बेटा, चल दे हे, ओकरे आशीर्वाद ले जियत खात हन रे बेटा, अलवा जलवा। अब वइसे मन के किरिया नहीं खाय बेटा, ईमान से पतियाबे त पतिया रे, अब जब लबारी नहीं मारत हूँ। त धइन दाई मोर ब्याह हो दे। हो गे बेटा, एकदम सुंदर रूप से, एकदम गोरी नारी, छक छक ले पड़ रही हे। वो बेटी ल देखथे नहीं, त हमर मन के तो दादा हमन दोनों झन मोहा गेन बेटा। एकदम छक छक ले पड़ रही हे। मैं मानबे त नहीं करों, त थथम था। ते कहे रेस नहीं, मैं गोरी नारी बहू लाहूं अइसे कहिके। हाँ। एकदम गोरी हे बेटा, छक छक ले पड़ रही रे, ओला देखबे नहीं ते मोहा जाबे रे। थुथी मुथी नहीं का बेटा, सही में रे, आगे। हो गे रे तोर बर बिहाव ते। ते हाँ जा। त तोन दाम लथे ओहा? भेलवा कुदा। गांव नाम धमतरी का रहे, भेलवा कुदा। भेलवा तुदा? भेलवा कुदा। भेलवा तुदा। ले, वइसने किबे, पहुंच जाबे, है नी? पहुंच जाबे। अउ सोच जाबे, हाँ। त मैं ना दाई धत कुन जाथों, हाँ। अउ धत कुन लेके आहूं तो जा, जा, जा बेटा, जा, जा, हाँ। अउ एक झन मेड़वार संगवारी धर लेबे। ओ धर लूं ना, तरिया टूरा ल धर लूं। एक झन तरिया टूरा नहीं, मोर दोस्त वो। केवट रे, ढिमरा ला रे। हाँ, वो ढिमरा टूरा। अरे, मछली उछली खाथे रे, हमन कबीर पंथी हन बेटा, वइसने मन ल झन धरबे रे। वो लंदर फंदर वो वाले चीज नहीं, बने, त बने। दूसरा टूरा ल धर के पियइया खवइया ल झन लेगबे बेटा, नहीं ना। दाई, मैं नहीं नोता नहीं तरो। वाह, वो दिन देखे हों बेटा, कौन वो डिस्पोजल ला धरे बइठे रेस रे। ओ पानी पियत ले, वो मैं वो। आ धरा थस रे, अब काली जुआर था ना वो, दे, ती उरकाबे ता हम तो वो गेन ना रे बेटा। एक झन आँखी के पुतरी बरोबर हस, अब ते काली पिए खाय ल धर लेबे ता। आ डिस्पोजल ला धरे का दारू पिए ल छोड़ देबे ता। वो ते, हाँ, ता बात ला दुमाता। हाँ। मैं जल्दी जात हूँ हाँ, दाई। जा बेटा। अउ जल्दी लाहूँ। खजानी में ले लेबे बेटा। रोटी पिता नहीं बना देते। अरे आजकल रेडीमेड के जमाना है बेटा, वो खाए नहीं वो सब चीज ला, है नहीं? एक काम करबे, पैसा ला मैं दे देत हूँ, हाँ। अब वो वही मेर के धमतरी में बने बने बड़े होटल है बेटा, ठीक ले लेबे वहाँ ले अउ ले चल देबे, हैं? ठीक है दाई। लेबे तार वहाँ। नाम बताए, भेलवा तुदा। भेलवा कुदा। भेलवा तुदा। हाँ, हाँ, ठीक, है नहीं? ठीक है दाई, ठीक है। ठीक है। अउ चल देबे, अउ जाके, अउ कल झटकुन आबे अउ। अउ धतकुन आऊँ मैं। हाँ, ले जा, खुशी रह बेटा, खुशी रह। जा, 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 बने बने जाबे बेटा। हाँ दाई। हाँ, जा, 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 जा। ले ना रे, हो गया भाई, गया। हाँ, ले, ले जा, ले जा, जा। टाटा। हाँ, बाय बाय। हाँ। नहीं, ठीक है, ठीक है, मोला समझ में आ दे। अच्छा, अच्छा। त ते मन ह तलिया में, त तलिया में तो महूँ होती। हाँ। अच्छा, अच्छा, पीतू दहन, हाँ, ठीक है, ठीक, ठीक। हाँ। अरे तोले तला, तू इतला थोदत रहे मैं, हाँ? अइसे का? मैं तोला ना फोन लगात रहे एतर सेती। हाँ। ती मोला ना तोर से काम हे। काम हे मोर से? काम हे मोला। हाँ, ले बता। मोला दाई ये तहात लिथे, हाँ। तल दवन लेवापे लाबे तहिते। त मोला ना कि ए थन थंदवारी थन जाबे कहिके, त मैं तोला धल के दहूं भैया। त कब बिहाव कर डरे सर, हमला पता च नहीं। ओ ननपन में हो दे रहिथे भैया मोर बिहाव ह। अइसे का? हाँ, हो दे रहिथे। त मोर दाई बोलिथे कि संगवारी ल धर के दाबे, त ते मोर तन दाबे भैया ताली। सुन ना, जाए बर तो मैं जाते हूँ भाई, अभी का है ना, हॉस्पिटल का चक्कर चलत हे, तोर भौजी के डिलीवरी होने वाला है, है ना? हॉस्पिटल के चक्कर चलत हे? हाँ, डिलीवरी होने वाला है ना, अउ एक झन आने वाला है ना का? अले यार, तुमन थाले खोली थलका होवा तो, अउ मोर बर थोपे नहीं तरत ते, तोल दाई पलही भाई ताली। अरे सुन ना, तोरो आ जाही, तोरो हो जाही भाई। हाँ, अभी तो मैं देखे भी नहीं हूँ, त तैते तो दियाबे, ते मोर तन दाबे ताली। अरे वो कोनो लेके देबे ना भाई, मोर एकदम जरूरी काम आ गए ना गा। अब तो हॉस्पिटल के चक्कर जानथस ते ह। अले यार। ये टेस्ट करा, वो टेस्ट करा। ये थंदवारी तो नो हते हैं। हरो भाई, ते लेके आ जा। चल दा यार, ते नहीं दाते मैं जल्दी जल्दी धतकुन नहाऊं और जल्दी जल्दी दहूं मैं। हाँ। अरे महू झटकुन नहाऊं, हॉस्पिटल डहार जाहूं। हाँ, चल, चल, ले। जल्दी नहा दे दो, ठीक, ठीक। तन दाबो। हाँ, ठीक। डोली के लताम वाला प्याला, बस दे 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 दे। उताल तो, उताल तो, उताल तो। उताल, उताल। दे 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 दे। त त एक ठन बात पूछों। तोर नाव का हे? मोर नाव पार्वती ए। तैं मोर नकल करथस त? त मोला अतन तैं दोतियाथस तैं हा। नहीं दोतियाथस। पार्वती, का सुंदर नाम हे। मोर तो बेला पाल ला दही लागत हे। पार्वती, पार्वती। तैं मुड़ी ल एती ओती करते यार ये। पार्वती, तूतू खाबे? नहीं खास? अले दयाल, मैं ओकर तोतना ला देतों तई ते उदिम लगातों, ते या नहीं खांव कथे। पार्वती। सुन तो। त पार्वती, सुन ना। टमोटा खाबे? नहीं खास। सुन ना। रसमलाई खाबे? नहीं खास। त सुन ना। इडली खाबे? नहीं खास। त सुन तो। रसगुल्ला चलही? नहीं चले। अले यार, मैं उदिम लगाते पूछूं तथों, त नहीं चले। ए नी खांव, ओ नी खांव, मैं तैते पूछों एला यार। त पार्वती, ते तूतू नी खांव कथस, टमोटा नी खांव, ए नी खांव कथस त बीड़ी पीबे? अरे दासड़ा रे, कितना जोर से मालिस मोला। हाय, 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 पिला दे। मैं एता तेती पूछत रहेंव, भूत ते मारे न पेट हा पोत पोत करत रहिस, तेता तेती पूछत रहेंव। अब ते ना तो खा ले। अले महूं नी खांव, चल घर ती ओलते हैं, चल। चल बैठ। इतना जोर से मारती है, मैं तो, बैठ, बैठ। चल, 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 चल। ते निकल मतलब निकल, अभी मोला धर ले ते निकल, नहीं होना मोला, नहीं चाहिए। निकल मतलब निकल। राख ले ना डोली मोला, राख ले ना जी, राख ले ना डोली। चल। ते इहाँ ले अभी निकल मतलब निकल, मोला नहीं चाहिए मतलब नहीं चाहिए। ते अपन दाई ददा घर जाके मर, फेर मोला नहीं चाहिए। मैं कहाँ जाऊँ, तेला बता दे। भाग इहाँ ले। आई, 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 या, या, का गोहार पारत हव? आई, या, का चाल चरित्तर हे? हैं? अरे, त ओकर बरोबर का गोठिया, तो बने फरिया गोठिया न वो। कइसने छस, अइसे काबर गोठियाथस ते हा? एकर बात ला ते मत सुन दाई, अब ते मोला धोखा दे हस, मतलब दे हस ते हा। मर लगे रे, घर में एक झन तोतरा रहिस हे, अउ उहू तोतरी आगे। ले बेटा, अलवा जलवा कइसनो होय, तहूँ वहाँ गोठियाथस, ता का चीज बर यहाँ पारा बस्ती खोर पार में दुनिया भर के हे करत हस बेटा, फदित्ता रे। ए तरिया देख, तरिया मोला तइये नहीं, तइये नहीं, तइये नहीं। का हो गे स्वामी, ते का? चुप, बस होती। ले रहा बेटा, मैं अपन दाई तन दोतियाहूँ अभी, ते मोर तन मत दोतिया, मोर दिमाग तेना एकदम आसमान हो गे। रहा रे बेटा, सुन, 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 अपन आसमान ला तरवा म झन चघा, है नी? अब अतेक के तामसी नहीं दिखाए के, अब कइसनो करके, अब करिया अउ गुरिया म का फरक पड़थे? ते तले चुपचाप रह, महूँ तो तन नी दोतिया, तहूँ निकल ना, अब भी तहूँ निकल। अच्छा, ते मोला मोर घर ले निकालबे? ते निकलबे, तो मैं अब भी निकल जाऊं, फिर ए मोल तले गालियाँ नहीं चाहिए। अले ते कहूँ नहीं जास ना, वो कहूँ नहीं जाए। कलेचुप घर भीतरी जाओ अउ घर में रहो। घर के मान मर्यादा होथे बेटा, करिया गोरिया में कोई फरक नहीं पड़े रे। दाबे नहीं तानो धर के भीतरी में, एला ते बाहर ते फेंक दे ओती। सात भांवर ला पार के बर बिहाव होथे बेटा, हमर धरम में उही ला बिहाव कहे जाथे, उही निभाए लगथे। ते मोला धोखा दे हस दाई, धोखा। तोर चक्कर में मैं एला ला डरे हूँ, अउ मोला एल फुत्ते आँखी मोला देखन नहीं भाते, फेंक दे ला। ले बेटा, ले बेटा, कम से कम मोर मान मर्यादा ला रे, अपन बाबू के बचन ला निभा रे। बाबू रहितिस, आज मोला ए दिन देखे नी पड़तिस, ते मोला तरिया धरा दे। नहीं, मैं तोला तोड़ के ना दाऊ दाई। ए मोर गाड़ी, मोर ससुरारी दाई। ले, कलेचुप रह, कलेचुप रह, चुप रह, चुप, चुप, कलेचुप, चुप, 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 कलेचुप। अब सुन रे, ते हा, तोर ददा हा ये सब ला रचना रच के गे हे रे। ए थाले ददा ह मोला फंसा के अपन ह निकाल दे। अपन के ददा गारी देथे रे इसने कोनो? त काबर फंसा दिस मोला इसने ह? अरे सब झन करथे अपन अपन लोग लइका के बर बिहाव, ऊ करके चल दिस। हैं? अब अइसने नहीं गोठियाय। अब तुमन चलो घर भीतरी चलो, ये सब तमाशा झन करो। ए दादा, ताय ताय मत कर। दुहू नहीं, कान के लेता हे चढ़े, चुपचाप भीतरी में खुसरो, चलो। दात हो ना। हाँ, चलो। तनिया थकते हैं। तोला तो मैं देख लूहूँ, दोतरी दतरते, ताय ताय तरत तोला निपटा हूँ मैं। हाँ। अभी सोच बज घर जा। बिलाई, तोला अलग ते बोले ल पड़ी का? ओई, घर में ओई मतलब ओई। ओ स्वामी। जल्दी आ। चल। आजकल के लइका मन के दई गत नहीं परी, जइसना पाथे तइसना उल्टा सीधा गोठियाथे। परिवार के मान मर्यादा के कोई होश ठिकाना नहीं है। अब कइसनो रहय, अपन सुखी सम्मत में रहय, अपन जीवन ला पहाय दई, हैं? हमन सियान मन अपन अपन करम ला कर दे हन, ए मन अपन सुखी सम्मत रहय, अपन घर गृहस्थी चलाय, अतके हमर कहना है। नैना मा झूलय रे, झूलय रे, हाय दीवानी। आँखी आँखी मा मोर झूलय, आँखी आँखी मा मोर झूलय। नैना मा झूलय रे, झूलय रे, ऐ दीवाना। आँखी आँखी मा मोर झूलय, आँखी आँखी मा मोर झूलय। चुक चुक ले दिखत हावस, मन मोर